महाराज की जय। माईक बार बोले। माईक जोर कर। बार माईक ठीक है बोले। मार खाली। तरी महाराष्ट्र माईरोज कोनी, भारत गोरमाटी, ये वातेम आपण विचार करेन तयार छेनी। ये आज तमारे पारदे तांडेमा आपण आमेले छा, काहीतरी ती वात भजनेर तो कार्यक्रम आछे तराती वेवाळो छ। तो तत्पूर्वी वोरे अगाडी जे हम तमार मुंडे आमेले छा, जास्त कोनी, जास्त 10 ते 15 मिनिटे माई काही मला तमार मुंडे मांडिया, तम वात शांत चित्तेती कधीतरी वो एक ग्रहण करताणी आयवाळे काळेमा आपणेन कशा पद्धतीने उपयोग वे सकच, तमार हमार पिढी कतरी अंधारेन जारी छ, ये वात आपणेन समजन लेर छ। तरी म शेष मार भाई बहीण तम सगळेन हेट बेसा, प्लीज, म तमार कळजेर गाठे गंती नवळ करू छु, विनंती करू छु की कृपया हेट बेसा। पंचेर पंचायत, राजा भोजेर सभा, पचा रे तो लाख, न पचा रे तो 1.25 लाख। भाई तो आणच छ, सगार तो कसाण छ, आपण से कसाण छो? गोरून जन्म पोरिया तारा, मुळी मटीन सर्जित करेरो, गोरून केसुळानी हरो भरो करेरो, बिडो वटाय वाळो सद्गुरु सेवालाल। वेळा वक्ते सारी हवा याडी मर्यादा। गोर कोई भेन सरके तो हीरा रावण राजा गबरू वाला बुद्धा सामत दादा सानकी याडी झलकारी राणी। खास करन ये मन वाटच 50 खेडार माई गोरून गोरमाटी रखाडे वाळो नायक काशीनाथ येंदून शेन हर्द करन ये घडी पर्या। ये आता आम्ही जको प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड, धीरज नाईक वे, डॉक्टर सनी पाणी वे, प्रल्हाद महाराज वे, हमारा कुणाल भाऊ वे, ये शेष लोक। आणि ये महाराष्ट्र पर्या 11.5 वर्ष राज करेवाळो तमारो हमारो नायकडा हाजू संघ कतोच वसंतराव नाईक येंदून शेन हर्द करताणी ये घडी पर्या। आता भिया तमार काही वात मांडेवाळा छो, तत्पूर्वी एक वात म तमेन केताणी थांबेवाळो छु। मार भाई बहीण सगा सेण गणपतो, या पारद तांडेर माई जगद्गुरु नवयुवंत महाराज या तांडेवरती आता ती लाकी तांडो कनच छ। आणि या तांडेवरती जवळपास 50 खेडार माई गोरमाटीन गोरमाटी वाटेती चलारो काम कीधो। वडले काळेर माई बकम शिकणी वात बिगर शिकण रीती। वो धीरे धीरे वात वात जागे आरी छ। मतभेद विषय आता छ, आज मुकाबला आता वेवाळो छ। दिवा राजा आता आमेले छ। प्रॉपर एक तमारो प्रल्हाद महाराज आतेरो छ, एक फतू महाराज छ, काही को कोईतरी बाई नाम केते उभी जरी आयचल नाही चोरोड मारा। मार भाई बहीण सगा सेण गणपतो। पेनार बापदादा एक जाग बेसते ते, चिंतन करते ते, खल करते ते, ऊपर विचार करते ते, तांडो गोरमाटी हसाबेती चालतो तो। आणि ये तांड्यार राज लेताणीच ये देशेमाई जे सिस्टम आज चालरी छ, ऊ सिस्टम फक्त तांडे परती चाललं छ। ऊ वात तम हम समजन कोनी लिदे। प्रल्हाद महाराज नेहमी भजनेम कच की बा हम गोरमाटी सिंधू काळेर छा। अरे देशेर राज्य घटना तो 1950 लखाय माई छ। पण गोरमाटी आजेती आंगा 10,000 जुनो मनक्या छ। आणि जे तांडेप सिस्टम चालती ती ऊच तांडो पुरे जगेन ई सिस्टम देयेर काम कीधो छ, ओरे सिस्टम मी देश चालच। पण आता मोठो गोरमाटी तांडो रे बा। पंचपंचायत, राजा भोजेर सभा, पचा रू तो लाख ना पचा रू तो 1.25 लाख। भाई राळन सगार कसल, आपण से कसल छो? से ठीक छो बापू, याडी से ठीक छो? गोरून जन्म पोरिया तारा मुई मट्टीन सर्जित करेरो, गोरून केसुला नाई मोरायरो, सपनो देखेवाळो सद्गुरु सेवाभाया, सुके दांडाना हारो करेवाळो नायकडा हाजू संग, जेन आपण नायक साहेबेर नामेती ओळखाचा, सके दकेमा साथ देवा याडी मर्यामा, तमेन हमेन जन्म देन दुनिया दिकाळेवाळ, तमार हमार याडी बाप, तमार हमार इतिहास घडायवाळ, सेवाभाया, सामादादा, जेताभाया, वाघानायक, डेमागुरु, अल्लाउद्दीन, मोतीनायक, जंगी बंगी, वाघानायक, लोभिवंत बापू, वशेस्तरार जे कोम वलाती जारी ती, ओन जगावाळो क्रांती सूर्य काशीनाथ नायक, आपणे ये तांडेर आणि नाळी नाळी तांडेती आमेले जको नायक, कारभारी, हसाबी नसाबी, डायसाणे, लावा लष्कर, सरपंच, पटल्या, गोर सेना, गोर शिकवडीर अधिकारी, पदाधिकारी अन मार याडी बेनेना, म गोर शिकवडीरो सोबती धीरज नायकेरो जय सेवालाल। गोरमाटीच छो नी? तो म जय सेवालाल को तम भी कोनी। तमेन मारो जय सेवालाल। मार भाई बहीण सगासेण गणगोतो, ज्यादा वेळ ना लेता 5 मिनिटेरे माई काही वात तमेन केवाळो छु। मारी वात जर थोडाफार भला वाटिय तो माती रिसायपेक्षा ई आतेरो वातावरण हानू काच हे वातावरणेती रिसाणो असे एक अपेक्षा करूच। आज आपण परभाती उठेकंती सांजणा सोवस लगस जे जे वातेर गरज छ, से से वात आपणेन मळरीच। डिलेप कपडा, पेटेन बाटी, तेल, कंगवा, पावडर, सारी वात आपणेन मळरीच। मोबाईलेरे माई रिचार्ज, रिचार्जेकंती Instagram, Facebook, YouTube, मार याडी बेनेना घरेरे माई TV, dish TV, एमाई सिरियल, पिक्चर से वात मळरीच। ये परती वाटरोच की बा समाज घणो सुखी छ। समाज घणे आनंदेम छ, समाजेम काहीच वेला छेनी हानू वाटरोच। तो मार भाई बहीण सगासेण गणगोतो, शॉर्टकटेरे माई दी तीन वेळा तमेन केताणी दिकाळूच। आणि समाज वेळाम का छ ई बी तमेन केवाळोच आणि म थांबेवाळोच। समाजेम जर सेती मोठे पहिले वेला विया, तो ई वात छ की समाज आची वाते सारू कनाई बेसेन तयार छेनी। आची वाते सारू जर लोक बरका बरकान केरे विया की अरे बा समाज सदरी चाय, समाज क्रांती करी चाय, एर सारू हम तमेन बलारे जर तम आता तानी बेसो, तो तांडे माईरच लोक कोईतरी आन बोले बेसेवाळ छेनी। पण जता ऑर्केस्ट्रा रच, जता भजने सामुती, मुकाबला सामुती कडेर हेट बोले मावच, फक्त जे संसार करे सरीक वात र तो प्रॅक्टिकल करे रे जावच, जता वसो बोले मावच, वो तो 10 गामेती लोक आतानी जुड जावच। मार भाई बहीण सगासेण गणगोतो की आज जर देखे आपण तो 2.5 लाख जागा गोरमाटी खोसले गे लोक, 2.5 लाख जागा। नौकरी, नौकरी बापू, नौकरी। 2.5 लाख नौकरी आतेती लोक खोसन चले गे। राजपूत लोक भामटा शब्द लगातानी 2.5 लाख नौकरी खोसले गे। अरे 2.5 लाख भागीला जर 4500 तांडा किदे, तो एके तांडेर भरोसे पा 65 ते 70 जागा आरीस। कतरा? 65 ते 70 छच्यावर आपण नौकरी प्रेवण। येरे सारू मन वाटत की एखादी मुकाबला करेवा भजन्या बोली चाय। अरे आता चाली दौलतेरे माई श्याम राठोडेन मार नाके, पोलिसेला गुन्हा दाखल बी करेन तयार छेनी, तो असे वाते बापेन काही करी चाय, एर सारू बी मुकाबला करेवा बोली चाय। मार भाई बहीण सगासेण गणगोतो, तमार पुसद तालुकारे माई, मोपेरे माई एक मर्डर वेगो तो, भिया 9 दने लगस गुन्हा दाखल करेन तयार छेनी। वो जे मंक्यार मर्डर वेतो, वो छोरा बरका बरकान केरो, साहेब, या दोन लोकांनी म्हणे माझ्या वडिलांना मारलं, तरी पोलिसेवाळ चौकशी पत्र करेन तयार छेनी, ओते गुन्हा दाखल करेन तयार छेनी। जना गोर सेना गोर शिकवाडी सामुती ओतराम जान धांगडो किदे, जना गुन्हा दाखल किदे आणि बाद चौकशी किदे। मार भाई बहीण सगासेण गणगोतो, काल पण माता लाखीरे माई नायक साहेबेर बोर्ड फाड नाके, बोर्ड फाडेर बादेरे माई वोत जको तीन कलम लागेन चावच, 270, सॉरी, 370, 295, 295A, ये तीन कलम न लगाता 107 NC करन वाट लगा दिनी। NC म्हणजे नॉर्मल कंप्लेंट, म्हणजे नायक साहेबेन साधारण तक्रारी लायकीती समज लिदे लोक, आस वेला तमार हमार माईस। अरे समाजेम दनेती दन साटा काटेरो प्रमाण वाढरोच। जतेती लोक शाळा शिक्षिकन नोकरीप लागते ते, उ जको जत क्लास अभ्यास करते ते, उ स्टडी सेंटर लोक वेच नाके, अभ्यासेरो प्रमाण कमी वेगो, शिक्षणेरो प्रमाण कमी वेगो। गव्हर्नमेंट आतेती 65,000 जिल्हा परिषद शाळा बंद करेवाळो छ। कतरा? 65,000 जिल्हा परिषद शाळा बंद करेवाळो छ। येर सारू कोण बोली चाय? मार भाई बहीण सगा सेण गणगोतो, जरा विचार करो, आची वातेती सोबत आवा, आची वाते सारू बेसा। महाराज, मुकाबला वेई चाय, 1001 टक्का मन मालम छ। पण कुणसे वातेर वेई चाय की जे वाते माईती समाजेन शिकेन मळिय। अरे ये धरतीर पुटे प बौद्ध समाज रच, पण वंदूर जना भंतेजी आवच, तो वंदूरो समाज राज कुकरन करिय, वंदूर समाजेर बेटी बेटा नोकरी कुकरन लागिय, वंदूर कना दी पिसा कुकरन आय, वंदूर समाज आची वाटेती कुकरन जाय, ओप बोलच। आदिवासी समाजेरे माई सुद्धा, आदिवासी समाजेरे माई सुद्धा वंदूर प्रबोधनकार आवच, अशी वात बोलच की बिरसा मुंडार विचार लेतानी वो ये देशेप राज कुकरन करिय, वो ये विचारे बोलच। मराठी समाजेर कीर्तनकार आवच, अरे वो तो PhD, MPhil वाळ लोक रच, double double graduate लोक रच, वो तो वंदूर समाज आंग जान क्रांती कुकरन करिय, ये वाते बोलच। आणि जना मार प्रबोधनकार स्टेजे प आवच, तो जना चुनो कुकाई भरेरो ये वाते बोलच। अरे समाज क्रांती कुकरन करिय, शिक्षणेर बाबतीत बोलो। अरे दनेती दन व्यसन वाढरेच, छचाबर शाळा कती दूर वेरेच। हबाल हम ओडी लगवीन गेते, अवडाक अवडाक छचाबर सर शर्ट काढ मेले, गळा डिलेप नाक मेले, अन मळणेर नाचरे। म के नाको, अरे येंदूर भवितव्य शेवटी साकार पडेन छ। जीव तुटच दर्शको, जीव तुटच। करन त मेन केरोचु मार भाई बहीण सगा सेण गणगोतो, गोरसिना सामावती रायसीना स्टडी सेंटर चालच, जेरेन अभ्यास करेर क्वालिटी छ, रायसीना study centre join करो, 130 छचाबरून आपण नोकरीप लगा नाकेचा, आता मुकाबला कोनी किदे। मार भाई बहीण सगा सेण गणगोतो, दुसर वात, जे गोरमाटीर तांडे दी वात आवगी, उ तांडो 25 साल लार आवगो, ओ मारी एक वात ऑर्केस्ट्रा अन दुसर वात मुकाबलार भजन। जे तांडेरे माई ऑर्केस्ट्रा आवगो, अरे घरे माईर माटी कच, ए लगन ये, जागा कोनी मळे कोनी, चल, पटकन तर काई करे मेकअप कर, अन उतरा मांगान बेस। अरे वोता मोट्यार मार छोरा, मोट्यार मार छोरी, कडेम हात घालतानी नाच, गळेम गळो नाकन नाच, अन तम तमार तांडरीनन भेनेनन उतराम लांतानी दिकाळो छो, अरे लाज छ काई जरा खंडी रे। अरे समाज कुणसे मार्गेन जारो छ रे, विचार करो रे बापू, हमारो कळजो तुटेन जोर करो समाजेन सदारे सदारे। 1 रुपया केरी कंती लानी, सोतार पेट्रोलेती तांडो तांड फररेचा, अन लोकून केरेचा एकच वात की फक्त गोरमाटीर पद्धतीती वागो, अन ये तांडेन फक्त तांडो रकाडो बस। अतरीच वात करो करतानी तम हम तांडो तांड बरकान केरेचा मार भाई बहीण सगा सेण गणगोतो, ई वात तम समजेन लियो, ध्यानेम लियो, एक अपेक्षा करूचू। अन मार वाता जर केनी बला वाटी विया, तो मापर रिस न करता, ई हानू बोलन का गो ये वातेर विचार करन रिस करणो, आस अपेक्षा करतो तो थांबूचू। जय गोर, जय सेवालाल। पचारे तो लाख न पचारे तो 1.25 लाख, भाईर तो आणंद छ, सगार तो कसळ छ। भाई सगा आपण से कसळ छो? के सकेर सक भाई। गोरुम जलमो पोरिया तारा, मुई मटीन सर्जित करेरो, गोरुन केसोला नाई मोरायरो बेडो वटाळो सद्गुरु सेवालाल। सुकेन हारो करेवाळो नायकडा हाजू संग। ये मलकेन गोरुन गोर करन रकाडेवाळो जगद्गुरु लोबालाल बापू। तमेन हमेन जलम देन दनिया दकाळेवाळ तमार हमार सेरज याडी बाप। ये नंगरीर नायक नायकण, कारभारी कारभारण, हसाबी हसाबण, डायसाणे डायसाणेन म गोर सिकवाडीरो सोबती अनिल राठोडीरो जय सेवालाल। मार भाईबंद सगासेण गणगोतो, एक तीन चार दन अंगाडी संजू भिया आणि प्रवीण ये दी चार, छी चार, सात आठ 10 छी चार आये। वो एक वात के कि भिया कला हमार नगरीन तो राज। वो नाळी मकसद लेन आये ते, पण काम गोर सिकवाडी, गोर सेना कुणसे तराती करच ई देखेर बाद ओनोर जना माथे माई प्रकाश पडो, ओनोर मानसिक परिवर्तन व्यो, तो वोनून वात कळी की भिया काय वेगो चालच, पण हमार नंगरीन तो आजो, आज म औरंगाबादेती तमार नंगरीन ताणे पूछो छु। मारी याडियो, मारी भेनो, मार भाईबंद सगासेण गणगोतो, सेवा भाया कच दखारो जेरे लार काई जप मेलो तो जकोण ढूंढते रिजो। लोक दकाळरेच नाळी, जपाड मेलेच नाळी। अबाली धीरज एक वात बोलो, आबे तोणी 2.5 लाख नोकरीरी जागा जना खोसाई, नायक काशीनाथ भिया आणि प्राध्यापक संदेश भिया चव्हाण जे गोर सेनार राष्ट्रीय अध्यक्ष छ, वो 20 साल अंगाडी ये महाराष्ट्रे माईर 5500 तांड, आजे तोणी आपण 40,000 तांडे ताणी पुचेचा। एकच सपनो लेन निकळ पडेचा, जर एखादी समाज जर राज करेर विये, तो वो समाजेन माथे माई कमजोर बणा नाको, वो समाजेप राज करतो आवच। जे समाज भेजेती कमजोर बण जावच, जे समाज माथेती कमजोर बण जावच, वो समाजेप राज करणो घणो सोपा जावच। माथेप कमजोर लोक कु बणाय? जना तमेन को मा कि तमार बाप दादा नायकी करेवाळ छ, तो तमारे भेजेर माय जरसेक मजबूती आवच। म जर तमेन को तमार बाप दादा चोट्टा छ, तम भले ही आज कलेक्टर बण गेणो, तो भी तमारे भेजेर माई कमजोरी पैदा वच। ई खेळ जर समजो विय, पेली वणा तू नायक काशीनाथेन समजो, करन ताणी तमार मलक झलो। बाटी बांधन काम करेवाळो धरती परेरो पेलो मनक्या। करन मारी भेनो, मार भाईबंध, सगासेण गणगोतो, जना मलक झलन ताणी संदेश भिया आणि नायक भिया काम किदे, हमार सरी गदान भी लाज वाटी कि अनिल तू काई जरी वेगो, आपणे जातेन जर सन्मान कोनी मळो, अन तम कतराई मोटे डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्राध्यापक, एसपी, जज, कलेक्टर, आमदार, खासदार, मंत्री भी जरी बणगे ने, तमेन कोई काळे कतरी कतराई पूछेनी। करन मारी याडियो, मारी भेनो, मार भाईबंध, सगासेण गणगोतो, वात आज सभा, ये दनियार माई कोई पुस्तक लको लकाय छेनी कि मालक नोकरेन मालक बणेरो सल्ला देनी कराय। ध्यानेम रखाड़ो। मालक नोकरेन मालक बणेरो सल्ला देनी। म आज शिकातू शिकातू एक वात पूछो, म जे कॉलेज शिकावचू वत 13वी, 14वी, 15वी छ। वो 13वी, 14वी, 15वी वाळे कुंडी कुंडान पूछो कि बा तम गणपती मांड मेले छो काई? वो कला हा। पण तमेन कुण मांडेर शिकायो? कला हमेन मालम छेनी। हरियाळी कतरीक लागच गणपतीन? कलागो 21 लागच। म कलागो भारतीय संविधानेर कुणसो कलम छ कि वोती अधिकार मळच? कला मालम छेनी। भारतेर राज्य घटनार कुणसे कलमेती हमेन अधिकार मळो, ई मालम छेनी। हरियाळी 21 लागच ई मालम छ। मतलब ये देशे माईर खेळ चलायवाळ लोक, कलम कसाई लोक, बदमाश लोक, चाटुगिरी करेवाळ लोक, चापलूसी करेवाळ लोक, हमेन 21 हरियाळी शिकाय। पण जर तमेन पुसद तालुकारो तहसीलदार बणेर विये मार भाईबंध सगासेण गणगोतो, तम कोनी बणे हरकत छेनी। पण तमार बेटी बेटान, तमार नात्या पोत्यान जर बणारेणो, तो भारतेर राज्य घटनार कलम मालम चावच जना वत जाणताणी नायकी करतो आवच, पूरो तालुका ताबेम लेतो आवच। करन नायक काशीनाथ केतो तो मालक नोकरेन मालक बणेरो कनाई सल्ला देनी, ई दनियार कोई पुस्तकेम लकी लकाई वात छेनी। काई करेरो, आज भी गोरमाटीरो पक्को छेनी। काई करेरो? काल लोकसभा लढे, लोकसभार माई 58,000 मतदान पडे, छोड दो वात, काई मोटो छे। पण 10,000 मतदान जे कोरेर छ, वो खासदार बणेर तयारी इच्छा व्यक्त करच। जेर 5.25 लाख मतदान छे, गोरमाटी माईर दलाल भाडखाऊ लोक लीडर, वो काम केर किदे? केर काम किदे? अरे कोई केला कोरी निवडन आवच कलागो, कोई केरे कोर निवडन आवच कलागो। म विचार किदो, अरे अनिल राठोड तू कामेन जे निकळो छे, वो काय एके दने सारू, दी दने सारू काम करेन कोनी निकळो। बाप दादा कचा आजेर बाटी, सवारेर घर, अन जलमेर पीढी सारू काम करेन निकळो छो, ई शिकवाडी नायक काशीनाथ दिनो। ई शिकवाडी दिनो। सवार खासदार आमदार बणे सारू काम चालरो कोनी। मार भाईबंध सगासेण गणगोतो, आजेर बाटी, सवारेर घर, अन जलमेर पीढी सारू काम चालरो छे। जर गोरमाटीरो ई सिद्धांत विये, गोरमाटीरो जर ई तत्वज्ञान विये, तो जलमेर पीढी सारू तमेन मन काम करणो लागिये। करण म बोलो, काई करेरो, ई आजे ताणी गोरमाटीरो ठरो कोनी। ई ठराय सारू पेल आणि पेल जर वात काई विये, लखाई पडे मार भाईबंद जर मॅट्रिक 12वी शिकमेले, मार हात जोडन विनंती छ। काई हम बी तमार जलमेन पुरेवाळ छेनी। 49 साल क्रॉस करन चलगे छा। आजी 10-5 साल हमार हातेम वाळ रेवाळ छ, हाते पगेम हवा रेवाळ छ, ओर बाद हम बी बेसेवाळ छा। पण जर समाज ई जर यूज पडरिये, माथेवाळो समाज जर सवार बण कोनी, तो जसो लाई तितरेरो वाली, ये जंगलेर माई कोई छेनी। लाई तितरे जसे पकोडा वकडन लोक काई रांदन को भुंजन खावच, वसो तमार कोई पकोडा वकडन रांदन भुंजन खाय बना रेवाळ छेनी। ध्यानेम रखाड़ो, ध्यानेम रखाड़ो। ये मलकेती नायकडा हाजू संग महाराष्ट्र पर राजयोग किदो, कतो गोरमाटीर भाषार माई नायकी किदो। कोई गदान मालम कोनी वेत्तो। 5 डिसेंबर 1963 न हाजू संग नायक महाराष्ट्रेरो मुखिया बणो तो गोर शिकवाडी, गोर सेना 2015 म पेली वणा नायकीर सोगन दराई ये समाजेन। बादे माई जिल्हा, तालुका, ये सालेती तालुका बी कार्यक्रम लागेवाळ छ। केनी मालम कोनी तो। हायो का करे काम पड़ो, तो गोरमाटीन लारेर 50 सालेती वगाडे झुपडाम गोरमाटी रे प्रल्हाद भिया। पण केरी हिम्मत कोनी हुई रे घाला घालेर। वगाडे झुपडा माई पेटेन परेशान वेत्ते, पण गोरमाटीती लट लट लोक हालते ते। अरे ऊ धणी आतरी धमक आज री कोनी, एरो कारण आसोच म्हणजे आबाली बोलो। कोर आवच न कोरी आवच, चार दी चोज्या भोज्या लीडर आवगे, टाटा टेम्पो माई बेसगे, आणि एक वणा टाटा टेम्पो हम बेसगे। ई प्रश्न पूछो, गोरेर पेट जलमेचो, गोरेर औलादेन जलमेचो, गोरेर याडी बापेर बियेन जर बटो न लगायर विये, तो तमेन ई प्रश्न पूछणू लागे। हमेन गाडी देमेले वाळ लोकुर पिसा आय कतेती, ओ तमारच पिसा छ, ओनुर याडीर धणीर पिसा छेई चा, ओ तमारच पिसा छ। ध्यान रखा। अरे तमारो लोई पिनताणी तो अरबो रुपया कमा मेले छ। अन पछ निवडणुकेर काळे माई, इलेक्शनेर काळेर माई तमेन 5-10, 5-10 हजार, 5-10 हजार वाट लगाड दिने। वतरा माई गोरमाटीन खुश करनाके, बेटी बेटार जिंदगी बर्बाद वेरी छ साळो, मरो, तमार जिंदगी बर्बाद वी। वो तमार बेटी बेटार जिंदगी बर्बाद वी। हमार तो बेटी बेटा सारू हम कमान मेल दिने छा, पण तम साटा काटन जारे छो, तम साटाच काटो। एक से एक हर साल, हर साल धीरज आपणेन फोन आवच लोकोर, भिया, हम फलाणे तांडेर छा, साटा काटन गेते, हमार कानी पिसा लेणी देणी मलटो सलटो वेगो, हमार टांडरीन ओत रकाड लिदे छ, अन हमेन घर वाट लगाड दिने छ। खोटो केरो छू, खरो छी? ध्यानेम रखाड़ो। अरे केरी तरी भेन वे सकच, केरी तरी याडी वे सकच, केरी तरी काकी दादी फुफी वे सकच। अतरा मोटो सत्यानाश आजाद भारतेर 78 सालेम जर ये लोक कर रेणो, तो काई सासी ये लोक हमार लीडरशिप कर सकच? ये हमार लीडरशिप कर सकच काई? ये हमार नेता बण सकच काई? अरे 10 हजारे वाळो जर देशमुखिया खासदार बण सकच, तो 5.25 लाख मतदाने वाळेर भेजेम काई गोबर भरा मेलो छ काई? काई भरा मेलो छ? कारण मार भाईबंद सगा सेण गणगोतो, जर समाजेन केरी दामणीन लेजान बांधेर वेत्ती प्रल्हाद भिया, तो हम कोई तोई पक्षेम प्रवेश कर लेते। स्वतःरो पार्टी, नाम काई छ पार्टीरो? काई नाम छ? समनक जनता पार्टी। नाम काई दिने? समनक। मन पत्रकार प्रश्न पूछे, कलागो भा, समनकेरो अर्थ कला हमेन मालम छेनी। मालम छेनी? समनक केन कच मालम छ काई म को तोन? कला म को तारे दी बेटी बेटान घर म को, दी पेड़ा लेजो म को, दी पेड़ा। पेड़ा जरा चटको कळ जावच। पहिले जलेबीर वेडा लाते ते बाप दादा, हाटे मायरो भातका लाते ते। एक जरी जलेबीरो वेडा नानक्या मोठेन कमी जास्त वेगो तो प्रल्हाद भिया लढाई वेती ती कोनी? वेती ती? म्हणजे वो हिस्सो, एके याडीर डिले परेर दूध पियेवाळ हम, एके थाळीम विटो जिटो खायवाळ हम भाई, नानक्यान मोठेन एक जलेबीरो वेडा जर कम जापा वेगो, तो हमेन मळो जकोण हिसो बी फेक देवाळ, लढाई मार लेवाळ, जर आतरा हिसो हमेन कळच मार भाईबंद सगासेण गणगोतो, तो पछे देशेर माई सत्ता आणि संपत्ती जे छ, ओमाई हमारो हिसो कत छ पूछेवाळ औलाद पैदा करे सारू गोर शिकवाडी गोर सेना काम करच आणि वोर सारू समनक जनता पार्टी भार काढेचा। नी तो कोई पक्षेम चले जाते, उद्धवेन के दे तू हमार धणी बणीच काई, शरद पवारेन के दे हमार याडीर धणी तू बणीच काई, आजी सोनिया गांधीन के दे तू धणी बणेन तयार छी काई? हाई कोनी व्यो, हाई कोनी व्यो। अरे धणी तमेन बणेर छ, निर्णय तमेन लेर छ, नायकी तमेन शिकायेर छ, तमेन नायकी शिकाय बना हम भी मरेवाळ छेनी, ये हम सोगण लेन ताण निकळ पडेचा। ए ध्यानेम रखाडो। कारण आबाली श्याम राठोडेर विषय आबाली धीरज माहिती बोलो। अरे अतराच कोनी मारी भेनू मार भाईबंद सगासेण गणगोतो, दररोज गोरमाटीर याडी भेने प अन्याय अत्याचार वेते छ। दररोज वेते छ, एक दन खाली जायचा। हमेन वाटरोच। कोई तो भी आयेवाळे काळेर माई अब प्रत्येक नंगरीर माई पाच पाच दळ बणायेर छ। ध्यानेम रखाडो, टेन्शन लेर छे। मरेर आंगळी सेवा तो हमेन भी करन जायेर छ। कुण करा सपडको वकडन चल जाय, एर काई गॅरंटी छेचा। गोर सेनार मोट्यार लावा लष्कर, ई पेलो दळ, गोर शिकवाडीरो दुसरो दळ, याडी भेनेरो तिसरो दळ, बाप भाईरो चौथो दळ, अन गोर गावण्या जे गीत गायवाळ छ ई पाचवो दळ। मार गावण्याऊन केणोच बा। मारो गावण्याऊन आतरीज वात केणोच गावण्याऊ। तम प्रबोधन करेवाळ लोक छो। तमेन गीत गायेर छ। तमेन फक्त मन आतराज वात केर छ, गोरमाटीन भेजेती कमजोर बणायेर छेनी, आतरी वात बोलेर छ। तमार वडीती आतरीज अपेक्षा छ। गोरमाटी भेजेती कमजोर न बणी चाय, आतरी वात वो गीते माईती, गायने माईती, समाजे ताणी पुचायेर काम करो। तमारो काम वेगो, गोर शिकवाडी तमेन लाख लाख धन्यवाद दिये। लाख लाख धन्यवाद दिये। अरे कत जबरीती गीत गावतो, हजारेती कार्यक्रम लगार ताकद भी हमार माई छ। हजारेती, एक दी कोनी, हजारेती कार्यक्रम लगा सकाचा। गोर शिकवाडीरे ट्रॅकेप कतो गोरमाटीरे ट्रॅकेप, गोरमाटीरे हसाबेती बोलेर शिको। गीत का गायरो, गीत को गायरो, अन गीत कत गायरो, ई जर वात कळी तो गावण्या भाईयो गीत गाव। गीत का गायरो? गोरमाटीन भेजेती मजबूत बणायरो, एरे सारू गीत गायरो। गीत कत गायरो? गोरमाटीरे नंगरीप जर गीत गारेचो, तो गोरमाटीरो भेजो बणाय सारूच काम करेरो। नी तो आत गोरमाटी हुड्यांग बेटेच। अन वात जर तम शास्त्र पुराण 18 पुराणेरी जर केरे वे तू वात चालेनी, चाले देवाळ छेनी। लोबालाल बापू चालिये, सेवा भाया चालिये, गोरमाटीर नायकी चालिये, गोरमाटीरो इतिहास चालिये, तमार गीदे माईती। गोरमाटीर नेकी, गोरमाटीरो इमान, ध्यानेम रखाडो, गोरमाटीरो इमान काई काई छ। अरे तमारे घरुड्यांग भीक मांगेन भिकारी जरी आयेनी, प्रल्हाद भिया, लोक बाप दादा सुगी किदे, लोकुर वावरेम सुगी किदे, पण भीक मांगेन भीक मांगेवाळे भिकारीन सादळाती भरन दिने रे, मुठीती कोनी दिने, मुठीती कोनी सादळा दिने, ये सुगी किदे कहा, तो हम देवाळेर वलाद छा, मांगेवाळेर वलाद छेनी। हमार मांडो मुंडाय मलाळ हम छोडे, हमार याडी भेन हाते माई लावणा लेन ताणी वागेती भी बातू पडी, हमार कई वो काळे माईरी याडी वागेर मुंडे माईती गावडीर लवारा छडायरो काम वो टाइमेन किदीच, मतलब हम शूरवीरेर औलाद छा। ध्यानेम रखाडो। सेवा भाया सुरा खंडेम भम्यार मुंडी तोडो के तो तलवारेती तोडो। पोर्या गडेम जान देखो, कसो सेवा भाया मांडे कर प्रल्हाद भिया। घोड़े तो बसारे, ऊंचा हात करेन लगाड़ दिने। अरे जर आतरी दलाली तम करियो, कत जान भरियो रे तम? कत जान भरियो? कारण काई करेरो ई ठरी चाय, काई गायरो ई ठरी चाय, कत गायरो ई ठरी चाय, अन का गायरो ई भी ठरी चाय। ई जर ठरो तो सवार समाज एके दिशाती चालिये, अन एके दिशाती एके कोसाती चालेवाळो समाज नायकी कर सकच, राज कर सकच, गोररो गोरवट राज होटो आ सकच। कारण मारी भेनू, मार भाईबंद सगासेण गणगोतो, राजेर एक वात केन म थांबेवाळो छू। राज कतो तमार खंडीती आमदार पैदा वेगे कतो राज छेनी। तमार मंत्री वेगो तो राज छेनी। तमार खासदार वेगे तो राज छेनी। राज वन कचा जे देशे मायरो जना भी निर्णय विये, वो निर्णय लेवाळेन तमारो डर लागणो। ध्यानेम रखाडो। नी तो तमार तो आमदार, खासदार अन मंत्री वत जर जोडा वटान थैली वटारो काम कररे वेणो, गोंडा घडरे वेणो, कतरी कतराने जर पुचडी हलारे वेणो, तो वोन राज काई नी, तमारो डर लागी चाय। गोरमाटीरे माई कतरी मोटे आरक्षण खतम करनाके, तो भी गोरमाटीरो आमदार डर लोकुन लागो कोनी, वोन राज कर। तमारो डर लागी चाय। एक दनेम खेळ लोकुरो बिगाड नाकी चाय। आणि सवारा ध्यानेम रखाडो, कोई भी आमदार, खासदार, मंत्री जरी बणो, वत जान जर दलाली कररो विये, तो हातेम जोडा लेन मारेर तयारी भी रखाडो। येन लोकशाही कच, लोकूपेक्षा लोकशाही माई आमदार, खासदार, मंत्री मोटो रेने, लोक मोटे रच, येन लोकशाही कच। फुकटेर गाडीम बेसेर सवय पाडे ये, खिचडी भज्या खरार सवय पाडे ये, टाटा टेम्पोम बसारेर सवय पाडे ये, आदत पाडे ये, हेवा पाडे ये। अन हमार याडी भेनेन फेट्या ओळणी काचळीप लेजान कोरी कोडे हुड्यांग स्टेजेप नचायेर भी हेवा पाडे ये। अतरा जर भाड खाऊ लोक समाजेम पैदा हेगे, तो तमेन सेवा भाया भी जलमेन आवगो तो डबल कोई बचायवाळो छेनी। करन मार भाईबंद सगासेण गणगोतो, आयवाळे काळेम तमेन हमेन राज केन कच ई समजन लेर छ, राजेर हसाबेती पाच पाच दळ बणायेर छ, हरेक नंगरी माई पाच दळ बणी चाय। गोर सेना सवार जर सरकारेती बातू पडेर विये, याडी भेनेप अन्याय अत्याचार कती वेगो, तो लढे सारू गोर सेनार फौज बार छ। ओनून समज दे सारू गोर शिकवाडीर फौज तमार नंगरीर माई छ। दर मंगळवारी लोबालाल बापूरो सेवा भायारो भोग लगायेर छ, निमतेती बेसेर छ। का तो बेसेवाळो समाजच नायकी कर सकच, सांभळेवाळो समाज नायकी कर सकच, अन बेसणू सेती गरजेर वात छ। नंबर 3, याडी भेनेरो दळ तमार सारू भी काम छ। आणि तमार सामू काम कुणसो छ? तमेन जे आवच तमार काकी दादी शिकान जामेली छ, ओज वाते जतन करेर छ, घणो मोटो काम छेनी, पण येर सारू बेसणू गरजेर छ। आब तम जर हरतालिका कररी वियो, तो तमारो सत्यानाश वेगो। पण तमेन जर गीत गाव, बा वेतडू वाट लगायेरो गीत, तारी ढाले वराजी रे, बुकियारा बेटा, भिया बरोबर छ नी? तारी ढाले वराजी रे कला जातेरा बेटा। राठोडेर बेटा वायान जर गो, तो ओन भुकियार बेटा कच। आणि चव्हाण पवार जाधव आडे जर वायान जारो, ओन जातेर बेटा कच। ई आणू गरजेर छ तमेन। नी तो पछ शिकल्यो को काई, अन को काई जर शिकलिदे, तो याडी भेन डीजे बँडेप नचाणो आणि व्हिडिओ शूटिंग करन लोक बार वाट लगान देखणो। ई गोरमाटीरे कुळीन बट्टो लगायेर वात छ, ई वात भी थमाडे सारू तमेन हमेन काम करणो लागी। कारण एक निकोप समाज पैदा करे सारू गोर शिकवाडी गोर सेना काम करेन निकळी छ। मार भाईबंद सगासेण गणगोतो, तमारो ज्यादा वेळ न लेता, तम से वाते समजन लियो, पाच दळ बणायो, शाखा बणायेर छ, कामेन लागेर छ, सवार आयवाळे काळे माई आजेर बाटी सवारेर घर अन जलमेर पिढी सारू काम करन तमेन हमेन मरेर छ। अतरी वाते केतोय थांबोचो। जय गोर, जय सेवालाल, जय मर्यामा।